दारू की फैक्ट्री ला ली। और वा दारू चेक करने वाली मशीन खराब होगी। तो वो मैनेजर बुलाया, बोला, "भाई, कई लाख रुपया की मशीन आओगी, के करेगा मैं?" "मेरे तेरा काम है।" न्यू बोला, "जी, करें कुछ न कुछ, कुछ तो जुगाड़ बांध देंगे।" "रे, कुछ भी कर, मन्ने तो चाहिए रिजल्ट।" बोला, "अच्छा जी, कुछ न, अच्छा जी।" बोला, "म्हारे गांव में एक आदमी है।" बोला, "किसा?" बोले, "एक घूंट भरते न्यू बता दे दारू कौन सी कंपनी की है।" "ले लिया ना उसने तो।" बोला, "तड़के ले आऊंगा।" ले लिया, तड़के ले आया, हाथ में देसी बोतल, पाटा कुर्ता पजामा, बड़ा बड़ा डाढ़ा, बड़े बड़े बाल। बोला, "जी, यू है।" बोला, "लगाओ।" बोला, "चेक तो कर ले।" बोला, "अच्छा, चेक करते हैं।" बोला, "मैं ओट में जाके पैग बना के लाऊंगा, बता देगा।" बोला, "जा, बना के ल्या।" ओट में जाके पैग बना लाया देसी का। घूंट भरते ने बोला, "छेरी चोद के, या तो पिए ना रहा था पहले, और बना के ल्या।" वो 3X रम का बना ल्या, रम का पैग बना के ल्या। घूंट भरते ने बोला, "तीन कांटे आली, 3X रम।" मालिक ने सोची, "भाई, कसूता है, घूंट भरते बताओ है।" वो बहू धोरै मारे अपनी धोरै फोन, "अब भगवंतड़ा, के कसूता पीसा रहा है, घूंट भरते बताओ है।" वो आई, न्यू बोली, "मेरी बता देगा?" "ले, तेरी और तो काट दे।" वो एक ओट में गई, एक गिलास में मूत लाई और पौणा पैग बनाई। न्यू बोली, "ले बता।" घूंट भरते सिर पकड़ के बैठ गया। मालिक बोला, "हार गया ना, बता ना।" अरे बोला, "रहने दे, बता भी दूंगा तो बुरा मान जाएगा।" अरे बोला, "मैं बुरा ना मानू, बता।" बोला, "उम्र 26 साल।" अर बोला, "3 महीने की गाभण है।" अर बोला, "ससुरे फालतू मत बोलो ना, न्यू और बता दूंगा बालक किसका है।" तो आइए। आण दे। तू भी मुंडासा मार के गया, नहीं सा राजनू संदूक ठाणी है। तो यो ज्ञान नहीं समझ वाली आवे। पूरे तो न्यू ना है, बार बार नाम देन तू ट्रैक्टर की रिस मुका दिया रे, न्यू आ जाए बाजार में। तो अब भाई, काफी रंग का टोर होने हैं, इसके बाद अगला राउंड और चलाना हमने। ये दो कलाकारों के, चार कलाकारों के हुए हैं। ये आखिरी में दो कलाकार और, विकास पास और या नरेंद्र दांगी जी, इनके बारे में उनका तो लग गया हमने बेरा, किसने के करया है, मासा जी ने बता दी। अर तम और बता दो, वे कौन सा के करया है। हेलो। 100 रुपये गोपदान भाई।